नाज़रीन, मेहर जे ॻोठ हमज़ो चांडियो जे ॻोठाणनि पारां बास के खिलाफ सख्त एहतजाज किया वियो आहे। तफ़सील ॾेई रहियो आहे सज्जाद चांडियो। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, नाम है सज्जाद चांडियो। नाज़रीन, ॻोठ हमज़ो चांडियो जे रहवासियुनि मेहर प्रेस क्लब पहुची बास जे खिलाफ एहतजाजी मुज़ाहिरो कियो आहे। अचो त साणस ॻाल्हि ॿोल कंदासीं त उन्हनि जो छा चवणु आहे। अकबर चांडियो धाड़ेल आहे, उहो मुंहिंजो पुटु अगवा करे ॾींहं ॾिठे खणी वियो जब्बार कुर्बान असांजो रहिस आहे पंहिंजो ये चङा विया मेड़ करे उहो मूंखे वठी आइणो। मूंखे चई मूं ते एफआईआर कंदीअ त मां तुंहिंजो पुटु मारींदुसि। उन ख़ुदा वास्ते विझी मूं चङनि खे चयो जेको मूंखे पुटु छॾाए नथनि। उन विच में असांखे ढीकाए ॿिनि घरनि मां कढी लॾाए असांजे घरनि ते कब्ज़ा करे असांजूं जायूं ड्राहे असांजा सामान माल जेको आहे हर शइ खणी विया। कल्ह मां फरीदाबाद वई आहियां, मुंहिंजी एफआईआर न कटी अथनि। रुशवा वठी पुलिस चढ़ी उतां मोटी थी अचे। मुंहिंजी अदालत ख़ुदा वास्ते छे, मुझी मदद कयो। एआईजी डीआईजी जेके भी आयो मुझे हुकूमत वारा मूं वरी भी यतीम जी मदद कयो। मां रनज़ाल हाँ, बेवाई हाँ, असांजी तव्हां मदद कयो। सही पुलिस असां वियासीं, कुरान शरीफ़ खणी वियासीं। असांजी इहा भाॼाई आहे, कुरान शरीफ़ खणी उते जंहिं वियासीं असां हुनखे चयोसीं जॻहि जो डरनि असां इहा संदूक उहो सामान खणी था वञनि, लखनि किरोड़नि जो सामान आहे उहो खणी था वञनि। तव्हां असां महिरबानी करे तव्हां हलो। हुननि चयो त असां वटि हींअर बसि सिपाही ॿिया कोन्हनि के असांजो असां ज़ुल्म आहे नाहक आहे, तव्हां हलो। असां पंहिंजी भाॼाई वठी वियासीं, उते असांजा छोकिरनि खे मारनि था पिया। असांजो अन्न पाणी हर खणी विया आहिनि, का शइ घर में न ठही अथनि। असांजो ॾाढो मुड़ुसु आहे, असांखे उहो मारणु चाहे थो पियो। को अहिड़ो को अमीर विच में पए न त असां मारिजींदासीं। ॿुधे इन जे करे भॻा था वठूं। पुलिस वञे थी बसि फिरी मोटी हली थी अचे, ॾिसी जॻियूं जॻियूं पैसा वठी मोटी हली थी अचे। पुलिस ॿियो छा कंदी?